गिणती, अरे मोडल वेगी लाज, संतां सोरो राखिए, ज्यों हर राख्यो पहलाद। सब संतां ने बीनती, अरे अपनी अपनी ठौड़, सब लम्हे की पारखी, मेरे सिर माथे घाव मोड़। सतगुरु के दरबार में नर जाइए बारंबार, भूली वस्तु बतायसी, मेरे सतगुरु है दातार। मेरे राम नाम रो आधार, भगती रो दास रे। मेरे राम नाम रो आधार, भगती रो दास रे। काशी शहर रा बामण बाणिया मन में कर्यो विचार। काशी शहर का बामण बाणिया मन में कर्यो विचार। का तो तेरी भगती दिखा दे, नगरी से हो जा रे बाहर। भगती रे दास रे, मेरे राम नाम रो आधार, भगती रे दास रे। आ विप्र चाल्या गंगा जी रे टको दियो रविदास। विप्र चाल्या गंगा जी रे टको दियो रविदास। सोनर कुड़लो भाव विचारे, दर्शन कर्या रे संसार। भक्ति रे दास, मेरे राम नाम रो आधार, भक्ति रे दास रे। थारे शहर का बणो पनैया बेचो डले बाजार। थारे शहर का बणो पनैया बेचो डले बाजार। हाँ, आया के ने भोजन जमाऊं, यही है मेरा रे व्यवहार। भक्ति रे दास, मेरे राम नाम रो आधार, भक्ति रे दास। रेवादास की आई विनती मान गई संसार। रेवादास की गई संसार। हे राम, मेरे राम नाम रो आधार, भक्ति रेवादास री, मेरे राम नाम रो आधार, भक्ति रेवादास री रे। बोलिए रामसा पीर की जय हो। मेरे राम नाम को आधार, भक्ति रेवादास री। काशी शहर का बामण बाणिया मन में करियो विचार, का तो तेरी भक्ति दिखा दे, या नगरी से हो जा बाहर। का तो रामदेव जी को चमत्कार दिखा दे, छोड़ दे मिंदर। जणा कहे, सारे शहर का बणाऊं पनैया, बेचूं धड़े बाजार। पनैया किने कहे? जूती ने। सारे शहर का बणाऊं पनैया, बेचूं धड़े बाजार। आए गए ने भोजन जिमाऊं, ऐ है मेरा तो फुहार है। भक्ति रेवादास करी। विप्रां चाल्या गंगा जी, टको दियो हरिउदास। बामण बाणिया गंगा जी पी रिया जणा रेवदास जी टको दियो के ओ टको भाई गंगा जी ले दिया। बांगे अचूंबो होयो के देखो इको राम निकलियो। देखा सोना को चुड़लो बा बिचारे, ओ टको दियो हरिउदास, मेरो नाम ले दिया। ने कह दर्शन करे संसार। अब कहे, रापी लीनी हाथ में, चीरियो है आपको घात, चार जुगां की चार दिन वो काढ़ दिखाई हरिउदास। भक्ति रेवादास की। कह रेवादास मान गई संसार। जो एक और कह दो सही। मेरा बायड़ी रे जे भले कोई करो। लागी लागी सभी करे, अरे लागी नहीं लिगार, लागी हरि के नाम की, भाई वो भी करे दे पार। आज दिन उग्यो बलानी रे। आज दिन उग्यो बलानी रे। आज मेरा भाग प्रेम करूं बेटाई, आज मेरा भाग प्रेम करूं बेटा। गुरु सर शरण बधाओ गाई रे। बोले सच्चिदानंद।